नमस्कार दोस्तों, मारवाड़ी जुगाड़ यूट्यूब चैनल में आपरो एक बार भळे स्वागत है। तो सिंहासन बत्तीसी में आज सुणो अगली कहानी। कर्णावती पुतली ने जो कथा सुणाई, बा इण प्रकार है कि राजा विक्रमादित्य आपरो हैंग टाइम प्रजा रे दुख निवारण में बितावता और प्रजा री किणी प्रकार री समस्या ने अणदेखी नी कर और वे सारी समस्या री जानकारी खुद रात में बेह बदळ परो पूरे राज्य में फेर परान देता। तो वे यूं घूमता घूमता आज ऐसे में गया, हारे दूजोड़े बळ गया, यूं सारी देशां में फिरता। और तो राजा री इण आदत रो पतो चोर डाकुओं ने हो, इण वास्ते अपराध री घटना ही बिल्कुल ही कम ही होती। और राजा विक्रमादित्य चाहता कि अपराध है जो बिल्कुल मिट जाए, ताकि लोग निर्भय हो, एक स्थान हूँ दूजे स्थान माथे यात्रा करने में डरे नी और चैन री नींद हो सके हमने। तो यूं ही एक रात राजा विक्रमादित्य भेष बदळ न आपरे राज्य में घूमे हा। तो बन फिरते फिरते एक मकान रे एक कमंद लटकतो नजर आयो। तो वो ऊपर हूँ रस्सो टंग्यो हो तो राजा विक्रमादित्य होच्यो कि इंगे सारे जरूर कोई चोर ऊपर मंजिल तक गयो होवेला। बो सोचन बी कमंद रे हेरे हेरे राजा विक्रमादित्य भी लार लार चढ़ गया और आपरी तलवार हाथों में ली ताकि चोर माथे एकदम हमलो कर सकूं और बीने मौत रे घाट उतार सकूं। तो ज्यों ही ऊपर चढ़िया तो राजा रे कानों में एक स्त्री री धीमी आवाज हुणाई और आ जाण राजा देखियो तो कोई चोर कोई स्त्री है। आ सोचन बे दीवार रे हेरे आपरो कान लगा न सटन एकदम खड़ा हो गया। तो मांऊं आवाज आवे, कोई स्त्री आपरे कने दूजे आदमी ने एक आदमी रो मारण हो कही। तो बिन कहना, ओहो के भाई बिना उस आदमी का वध किए आपे हाथे नहीं रह सको, रहना असंभव है। ज्यों ही तो एक आदमी बोलियो कि वो भाई लुटेरो अवश्य है, पण कोई बिना अपराध आदमी री जान लेना संभव नहीं है। और थूं चावे तो सुरक्षित स्थान माथे मेरे हाथे हाल सके, लेकिन हूँ इने नहीं मारूं। और बठे लारे कोई नहीं आवे, यूं करन बीने विश्वास दिरायो। और कह्यो कि भाई बींगे कने इतो धन है, जको बाकी री जिंदगी पे आराम हूँ काट सको। तो बा स्त्री अंत में एक दूजे दिन आवण बोली, बिन कह्यो, भाई मन धन है जो हमेटण में काफी टाइम लागी, इण वास्ते थूं हारे आई रो। तो राजा विक्रमादित्य हमझ गया कि आ स्त्री आपरे प्रेमी रे हाथे हेठ री पत्नी है और ओ भवन हेठ रो ही है। और हेठ है जको ई पाड़ले कमरे में हूतो है और हेठोणी बीने मारन यूं धन है जको ले नावण हारू इण आदमी ने उकसावे है। और तो राजा वो कमंद पकड़ नीचे आ गया और बी प्रेमी रे नीचे आवण रो इंतजार करण लगा। तो थोड़ी देर बाद हेठोणी प्रेमी जो कमंद पकड़ नीचे आयो, तो राजा आपरी तलवार बी गर्दन माथे राखी और कह्यो कि बता भाई, तेरे हमें राजा विक्रमादित्य खड़ा है। तो वो आदमी एकदम डर थर थर कांपण ढूक गयो और मृत्युदंड रे भय हूँ बींगी एकदम जबान अड़गी। तो बीने राजा बतायो कि भाई हाची हाची बता, तो थने मृत्युदंड नहीं दूँ, वादो कियो। और तो बिन आपरी सही बात हुणाई कि हूँ बचपन हूँ इणूं प्रेम करूँ, तो इंगे हाथे ब्याव करणा सपना सजोड़ा, मेरे कने बहुत सारो धन हो, क्योंकि मेरे पिताजी एक बहुत ही बड़ा व्यापारी हा, लेकिन वे मेरे भविष्य रे सारे सपने धरे रा धरा रह गया। एक दिन मेरे पिताजी धन ऊं भरोड़ो जहाज समुद्र में डाकुओं ने लूट लियो। तो लूट री खबर पाते ही मेरे पिताजी ने दिल रो दौरो पड़्यो तो वे खत्म हो गया और मैं कंगाल हो गया एकदम। तो म्हारी तबाही रो कारण मैं बां समुद्री डाकुओं ने मान और बां ऊं बदलो लेण वास्ते निकल पड़्यो। कई बरों तो ठोकरों खाने रे बाद में मने बांको पतो चल्यो, तो मैं बड़ी मुश्किल हूँ बांको विश्वास जीत्यो, जीतन बांके दल में शामिल हो गयो। और ज्यों ही अवसर मिलतो, एकूर एकूर डाकू ने मार देतो। तो एक एक कर पूरे दल ने खत्म कियो, बीं ऊं सफायो कर दियो। और जको समुद्री जहाज में धन लूटन ले गया, वो धन पासो एकत्रित करन हूँ म्हारे घरे ले आयो। और इतो कहन वो आदमी कूकण ढूक्यो और राजा रे शरणों में पड़ गयो। और आपरो अपराध कियोड़ी री क्षमा मांगी राजा विक्रम। तो राजा विक्रमादित्य बिने मृत्युदंड रे बदले वीरता और सत्यवादी हूँ ढेरों पुरस्कार दिया, बिण आदमी री आंखें खोल दी। दूजे दिन रात रो बीं प्रेमी रो वेश बदल राजा खुद बीं कमंध पकड़ने ऊपर गया और प्रेमिका रे कने पूगा। पहुंचते ही बिण स्त्री ने बा जकी गहणों गांठों री थैली भरोड़ी ही, बा राजा विक्रमादित्य रे बा आपरो प्रेमी समझ परो हाथ में दिखाड़ दी और बोली कि हेठों ने तो मैं जहर पाई दियो, खत्म हो गया और जिता भी गहणा गोंठा, हीरा जवाहरात, रुपया पैसा हा, जका ईं थैली में भर लिया है, ये आपणे हमकणा ही हो। तो राजा बोलिया कोनी, तो बीं लुगाई ने शक होयो और बिण जालन झपटी, तो राजा रे बे नकली दाढ़ी मूसों लगौड़ी बे निकल गई और दूजो निकल्यो धके वो आपरो प्रेमी नी हो, तो बा जोर हूँ रड़न ढूकी, चोर चोर करन हाको की। तो हाको करते ही राजा रे योजना पहला हूँ बनावड़ी ही, तो नीचे राजा रा जिता भी मंत्री हा, सिपाही हा, वे बीजा आन बीने गिरफ्तार कर ली। तो गिरफ्तार कीवी बा पूरो वाक्यो समझ गई कि भाई ये तो राजा है, कोटवाल है, जको मने तो मृत्युदंड मिली। तो बा दौड़न आई और राजा रे कने हूँ जो ही बा शीशी पड़ी बा खोन लीवी, जहर वाली लेन आप पीगी और खत्म हो गई। तो वा ज्यों ही खत्म हुई तो राजा बीने ले जान बीको दाह संस्कार कर दियो और आपरे मंत्रियों सहित आपरे पास आन राजपाट किया। तो आ ही सिंहासन बत्तीसी री अगली कहानी। तो आ कहानी थाने केड़ी लगी, लाइक कमेंट कर जरूर बताइयो। तो मिलां एक धके नवे वीडियो में। जद ताई मेरे चैनल में तो आप बना रहियो। अगर मेरे चैनल में नया तो मेरे चैनल सदस्यता लेन घंटी वाला बटन दबा दियो। तो एड़ी मारवाड़ी बातों रा वीडियो थाने धके और मिलता रही। मिलां एक नवे वीडियो में। जद ताई राम राम, नमस्कार।